जलाली कलाम में से हमारे लिए आज की सुबह की तिलावत मुक़द्दस मरकज़ नबी की मार्फत लिखा अंजीली बयान उसका 11 बाब आयात मुक़द्दसा 12 से 14 और फिर 20 आयत से। दूसरे दिन जब वो बैतनिय्याह से निकले तो उसे भूख लगी और वो दूर से अंजीर का एक दरख्त जिसमें पत्ते थे देख कर गया कि शायद उसमें कुछ पाए, मगर जब उसके पास पहुंचा तो पत्तों के सिवा कुछ न पाया, क्योंकि अंजीर का मौसम ना था। उसने उससे कहा, आइंदा कोई तुझ से कभी फल ना खाए। और उसके शागिर्दों ने सुना। फिर सुबह को जब वो उधर से गुजरे तो अंजीर के दरख्त को जड़ तक सूखा हुआ देखा। पतरस को वो बात याद आई और उससे कहने लगा, ए रब्बी, देख ये अंजीर का दरख्त जिस पर तूने लानत की थी सूख गया है। यीशु ने जवाब में उनसे कहा, खुदा पर ईमान रखो। मैं तुमसे सच कहता हूँ कि जो कोई इस पहाड़ से कहे तू उखड़ जा और समंदर में जा पड़, और अपने दिल में शक ना करे बल्कि यकीन करे कि जो कहता है वो हो जाएगा, तो उसके लिए वही होगा। इसलिए मैं तुमसे कहता हूँ कि जो कुछ तुम दुआ में मांगते हो, यकीन करो कि तुमको मिल गया और वो तुमको मिल जाएगा। और जब कभी तुम खड़े हुए दुआ करते हो, अगर तुम्हें किसी से कुछ शिकायत हो तो उसे माफ़ करना, कि तुम्हारा बाप भी जो आसमान पर है तुम्हारे गुनाह माफ़ करेगा। अगर तुम माफ़ ना करोगे तो तुम्हारा बाप जो आसमान पर है तुम्हारे गुनाह भी माफ़ ना करेगा। पाक कलाम के पढ़े और सुने जाने पर खुदावंद की ख़ास बरकत हो। खुदा का शुक्र हो। मसीह यीशु में आप सबको सलाम। मेरे अजीज़ों, आज का कलाम जो हमने पढ़ा सुना हमारी ज़िंदगियों के लिए बाइस बरकत बने। आज का कलाम अंजीर के दरख्त की तमसील है कि जब यीशु मसीह को भूख लगी, वो बैतनिय्याह को जा रहे थे तो रास्ते में उन्हें अंजीर का एक दरख्त दिखाई दिया। तो खुदावंद यीशु मसीह जो दिलों भेदों को जांचने वाले खुदावंद हैं, जो पूरी कायनात को तख्लीक करने वाले खुदावंद हैं, जब उस दरख्त के पास पहुँचे तो उसमें फल ना पाया। गए वो इस उम्मीद से कि वहाँ से वो कुछ हासिल करें, क्योंकि उन्हें भूख लगी थी अपनी जिस्मानी खुराक के लिए। लेकिन मेरे अजीज़ों, आज की इस कलाम में हमारे लिए दो सबक हैं। पहला है अंजीर का बेफल दरख्त और दूसरा है ईमान की मजबूती। कि पहले खुदा यीशु मसीह जब उस अंजीर के दरख्त के पास गए तो उसमें फल ना पाया। जब उसमें फल ना पाया तो उस पर लानत की, क्योंकि बरकत भी देने की वो कुदरत रखता है और सज़ा भी देने की कुदरत रखता है। तो जब उस बेफल दरख्त पर फल ना पाया तो उस पर लानत की कि आपके बाद तुझ पर कभी कोई फल ना उगेगा, तुझ में से कोई फल नहीं खाएगा। तो मेरे अजीज़ों, वो अंजीर का दरख्त है। तो आज खुदावंद देखे कि वो उस वक्त मौसम भी नहीं था। एक तो देखा जाए कि दरख्तों पर मौसम के साथ फल लगते हैं, खेतों में मौसम के हिसाब से अनाज उगता है, फूल फल पौधे सब जो हैं, फल जो हैं वो अपने मौसम पर ही उगते हैं। लेकिन वो अंजीर के दरख्त पर के पास गए, हालांकि वो मौसम भी नहीं था, तो फिर भी उस पर लानत की। तो आज जब खुदावंद यीशु मसीह हमें ज़िंदगी देता है, तंदुरुस्ती देता है, उम्र की दराज़ी देता है, तो वो हमसे भी चाहता है, वो किसी भी वक्त हमारी ज़िंदगियों में आ सकता है फल ढूंढने के लिए। और अगर वो हम में फल नहीं पाएगा तो जिस तरह उसने अंजीर के दरख्त को लानत की, वो हम पर भी लानत भेज सकता है। हम उसके हाथों की कारागरी हैं, हम उसके लगाए हुए फल दरख्त हैं। हम दरख्त हैं और वो हम में फल ढूंढना चाहता है। हालांकि जैसा अभी लिखा है कि उसे भूख लगी,
تو ہم دیکھیں کہ جب وہ 40 دن شیطان سے آزمایا گیا، 40 دن روزہ رکھنے کے بعد آزمایا گیا، تو شیطان اس کے پاس آیا، اس سے پتہ تھا، اس نے کہا اگر تو کہے تو آسمان سے تیرے لیے روٹیاں اتر سکتی ہیں، تو اپنے لیے روٹی مانگ سکتا ہے، تو کہے تو یہ پتھر تیرے لیے روٹیاں بن سکتی ہے، تو کیا وہ انجیر کے درخت میں پھل نہیں لا سکتا تھا؟ لا سکتا تھا۔ لیکن اگر دیکھیں تو ہماری زندگیوں کے لیے یہ مثال ہے کہ جس طرح اس نے اس درخت پر لعنت کی، وہ ہماری زندگیوں پر بھی لعنت کر سکتا ہے اور ہم اس کی برکتوں سے محروم ہو سکتے ہیں۔ تو اسی طرح جب وہ صلیب پر تھا تو تب بھی اس نے اپنی جسمانی خواہش کا اقرار کیا، اس نے کہا میں پیاسا ہوں، تو وہاں پر بھی وہ ہماری محبت کا، ہماری توجہ کا، ہمارے ٹائم کا پیاسا تھا۔ آج اس نے بھوک کا ذکر کیا ہے تو وہ ہماری زندگیوں سے پھل ڈھونڈنا چاہتا ہے، جو زندگی، یہ خوبصورت زندگی اس نے ہمیں دی ہے۔ تو ہمیں ضرورت ہے کہ ہم اچھی زندگی بسر کریں تاکہ جب بھی خداوند اپنے جلال کے ساتھ آئے، کیونکہ خداوند کے کلام میں لکھا ہے کہ اس وقت اور اس گھڑی کو کوئی نہیں جانتا سوائے باپ کے۔ تو ہمیں ضرورت ہے کہ ہم اپنی زندگیوں میں، ہم اس دنیا میں رہتے ہوئے ہم اس تیاری کے ساتھ رہیں کہ جب بھی خداوند یسوع مسیح آئے وہ ہماری زندگیوں میں پھل دے کے ہمیں اپنی برکتوں سے نوازے اور ہمیں وہ اپنے ساتھ آسمان پر لے جائے۔ تو اس کے لیے ضرورت ہے ابھی سے وہ ہمارے سروں پر کوئی پھل یا کوئی سیب، آم، انگور نہیں نکل آئیں گے، بلکہ وہ ہماری زندگیوں سے اچھے پھل، اچھے کاموں کی امید رکھتا ہے جو ہم اس دنیا میں رہ کر کرنا چاہتے ہیں۔ اگر ہم اس کے حکموں پر چلیں گے، اچھی زندگی گزاریں گے تو پھر ہماری زندگیوں سے اسے پھل ملے گا۔ لیکن ہماری زندگی اگر بے معنی ہے، اس میں کوئی پھل نہیں۔ پھل کا مطلب کیا ہوتا ہے؟ درخت پھل کیوں دیتا ہے؟ تاکہ ہماری زندگیوں کو فائدہ پہنچے، ہمیں صحت تندرستی ملے، اور پھل میں بھی ہمارے لیے بہت سی غذائیت ہوتی ہے۔ تو یہاں پر دنیاوی پھل ہے کہ ہم سے دوسروں کو فائدہ پہنچے۔ اگر درخت ہے، فار ایگزامپل کوئی پھل نہیں دیتا لیکن پھر بھی وہ ہمیں کوئی نہ کوئی فائدہ ضرور دیتا ہے، کوئی چھاؤں دیتا ہے، کسی کی لکڑی سے ہم مختلف استعمال کی چیزیں بناتے ہیں، لکڑی جلانے کے کام آتی ہے۔ تو لیکن اگر ہماری زندگیوں سے دوسروں کو کوئی فائدہ نہیں پہنچتا تو پھر ہم بے پھل شجر کی طرح ہیں، بے پھل درخت کی طرح ہے جس پر پھل نہیں آتا۔ تو ہمیں بے پھل نہیں رہنا، بلکہ ہمیں ایسی زندگی گزارنی ہے کہ ہماری زندگیوں سے اچھے پھل جو دوسروں کے فائدہ کے لیے ہوں وہ نکلے۔ ایسا نہ ہو کہ جب خداوند آئے تو وہ ہمیں بے پھل دیکھ کر ہم پر لعنت بھیج دے۔ اور اگر ہم اس کا دوسرا مطلب دیکھیں تو یہاں پر خداوند یسوع مسیح نے اپنے شاگردوں کو ایمان کی مضبوطی کے بارے میں بتایا، کیونکہ جب خداوند یسوع مسیح اس انجیر کے درخت پر لعنت کر چکے تو جب وہ دوبارہ صبح کو وہاں سے گزرے تو شاگردوں نے دیکھا کہ وہ درخت جو تھا وہ سوکھ چکا تھا، جڑ تک سوکھ گیا تھا۔ تو دیکھیں خداوند کے کہنے سے یہ درخت اس کا حکم مانتے ہیں، کائنات میں موجود تمام مخلوقات، چرند پرند جو ہیں وہ خداوند کا حکم مانتے ہیں، درخت پودے اس کا حکم مانتے ہیں۔ تو کیا ہم انسان جو اس کے بنائی ہوئی کاراگری ہے، جسے اس نے بھیجا ہی اس دنیا میں اس لیے اس نے ہمیں اپنا نائب مقرر کیا ہے، اس لیے بھیجا ہے کہ ہم اس کی شکر گزاری کریں، اس کائنات کی چیزوں کو دیکھ کر اس کی قدرت کو جانچیں۔ تو اس نے اپنے شاگردوں سے کہا کہ اگر تم ایمان کے ساتھ، خداوند نے ایمان سے اس سے کہا کہ تو اب پھل نہیں لائے گا، تو وہ سوکھ گیا۔ تو خداوند یسوع مسیح اپنے شاگردوں کو یہاں پر سکھاتے ہیں کہ اگر تم ایمان سے اس سے کچھ بھی مانگو گے تو وہ تمہارے لیے کرے گا۔ کون؟ ہمارا آسمانی باپ۔ خداوند یسوع مسیح نے یہاں پر انہیں مثال دی کہ اگر تم پہاڑ سے کہو، پہاڑ کتنا بڑا ہوتا ہے اور کوئی بھی انسان اس کو ہاتھوں سے ایک جگہ سے دوسری جگہ نہیں کر سکتا۔ تو خداوند نے اتنی بڑی ایمان کی بات کہی کہ اگر تم پہاڑ سے کہہ دو تو وہ اپنی جگہ سے بھی ہل جائے گا۔ ہمارے ایمان میں اتنی مضبوطی ہونی چاہیے، اگر ہم شک رکھ کر اس سے مانگتے ہیں
اگر ہمارے دلوں میں شک ہوتا ہے اور ہم دعا کرتے ہیں، ہمارا ایمان مضبوط نہیں ہوتا تو ہماری دعائیں بھی نہیں سنی جاتی۔ لیکن خداوند نے آج کے کلام میں کہا ہے کہ اگر ہم پھلدار ہیں، ہم اس کے حکموں پر عمل کرتے ہیں، ہم اپنی زندگی اس کے حکموں کے مطابق گزارتے ہیں، اس پر مضبوط ایمان رکھتے ہیں، ہمارا ایمان اس زندہ خداوند پر مضبوط ہے، تو ہم جو کچھ بھی اس سے مانگیں گے وہ ہمیں دے گا۔ ہمارے گھروں میں اگر کوئی پریشانیاں ہیں، مشکلاتیں ہیں، مصیبتیں ہیں، دکھ ہیں، بیماریاں ہیں، تو اگر ہم اس کے کلام کے مطابق ایمان کے ساتھ اس سے مانگیں گے تو وہ ہمارے لیے سب کچھ کر سکتا ہے۔ ہمیں اس کے ساتھ مضبوط رہنے کی، پیوستہ رہنے کی ضرورت ہے، تو وہ ہمارے لیے سب کچھ کرے گا۔ خداوند یسوع مسیح بے پھل شجر کو، بے پھل درخت کو پسند نہیں کرتے، بلکہ وہ پھلدار جس پر پھل آتا ہے اور وہ پسند کرتے ہیں۔ تو آج اگر ہم اپنی اس دنیا میں بھی دیکھیں تو اکثر لوگ خواہش کرتے ہیں اپنے گھروں میں پھل والا درخت لگانے کی۔ تو اگر کوئی درخت ایسا ہوتا ہے جو پھل نہیں لاتا تو اس کو جو ہے مالک چاہے تو اس کو اکھاڑ کے کسی بھی کام میں وہ لا سکتے ہیں، کیونکہ وہ کہتے ہیں اس نے جگہ روکی ہوئی ہے۔ جس طرح ہم دیکھیں کلام مقدس میں ایک اور جگہ پر بیان ہے کہ خداوند جب اس باغ میں آیا تو اس نے 3 دفعہ آ کر اس درخت میں پھل نہ پایا۔ اس نے 3 دفعہ اس باغ کے مالی سے کہا، باغبان سے کہا کہ اس کو اکھاڑ کے کاٹ کے پھینک دے، لیکن وہ اس کی طرفداری کرتا رہا کہ اس کو رہنے دے۔ لیکن جب ایسا وقت آیا کہ تیسری دفعہ بھی اس پر پھل نہ آیا تو اس کو کاٹ کر اس نے کہا کہ اس کو کاٹ کر پھینک دو تاکہ یہ جلانے کے کام آئے۔ تو آج بھی انجیر کا درخت جب سوکھ گیا ہے تو سوکھے ہوئے درخت کو پھر اکھاڑ دیا جاتا ہے اور وہ یا جلانے کے یا کسی اور کام میں استعمال ہو جاتا ہے۔ تو اسی طرح ہمیں بھی ضرورت ہے کہ آج کی اس دنیا میں رہتے ہوئے بے پھل نہ رہیں، بلکہ اس کے حکموں پر، اس کے کلام پر عمل کریں، اس کو پڑھیں اور زیادہ سے زیادہ پھل لا کر اس کی حضوری میں جانے کے، اس کے پسندیدہ لوگوں میں جانے کے قابل بن جائیں۔ خداوند مجھے اور آپ سب کو آج کے کلام کے وسیلہ سے ڈھیروں برکتوں سے نوازے۔ خداوند کے زندہ بابرکت نام میں آپ سب کی سلامتی ہو۔ خداوند آپ سب کو سلامت رکھے کہ خداوند کی یہ تمنا ہے کہ میرے بچے اور میری بچیاں یہ سلامت رہیں، کیونکہ وہ یہ نہیں کہتا کہ یہ سوکھ جائیں، مگر جبکہ ہم کبھی بھی پھل نہیں لاتے تو وہ پھر کہتا ہے کہ آج کے بعد تو پھل نہیں دے گا۔ آج کا زندہ بابرکت کلام جبکہ بیٹی نے بیان کیا اور بہت ہی سوچ سمجھ کر، کیونکہ خداوند جو کہ کلام کرتا ہے تو اس کے ہونٹوں کا ذمہ لیتا ہے اور وہ بولنے اور چالنے میں مدد کرتا ہے، ہر طرح کی وہ عقل اور دلائی دیتا ہے۔ اور جبکہ خداوند کے کلام مقدس میں یہی ہے کہ یسوع انجیر کے درخت کے پاس گیا کہ میں اس میں سے پھل لوں اور کھاؤں، تو اس کے پتوں کے علاوہ کوئی پھل نہ تھا۔ یہ ضرور ہے کہ درختوں کے پھلوں کا موسم ہوتا ہے، مگر وہ ہر وقت وہ کہتا ہے کہ جیسے میں ہر وقت تیار رہتا ہوں
उसी तरह तुम भी तैयार रहो, क्योंकि जबकि वो आदम को पुकारता है तो आदम भागकर जाता है कि मैं हाजिर हूँ। जैसे इब्राहिम को पुकारता है तो वो भी कहता है मैं हाजिर हूँ। खुदावन के बंदों को जब पुकारता है तो वो कहते हैं कि मैं हाजिर हूँ, क्योंकि खुदावन के जो बंदे हैं उसकी आवाज़ को पहचानते हैं। जैसे कि खुदा ने आवाज़ दी ए सामुएल, तो वो भाग कर गया और साल के पास गया कि तुमने मुझे पुकारा। उसने कहा कि मैं नहीं पुकारा, सो जा। फिर वो आवाज़ आई सामुएल, वो फिर भाग कर आया कि तुमने मुझे पुकारा। उसने कहा कि मैं तुम्हें नहीं पुकारा। अब पास आए तो कहना कि खुदावंद मैं हाजिर हूँ। ऐसे ही वो कहता है कि मेरे जो बच्चे हैं वो हर वक्त हाजिर रहें और हर वक्त मेरा डर और खौफ रखते हुए ज़िंदगी बसर करन। हर वक्त मैं उन्हां लई कोई ना कोई फल, उन्हां लई खाण पीण नूं चीज़, सेहत तंदुरुस्ती, उन्हां वास्ते मैं हर वक्त उन्हां नूं देंदा रहां। मगर जिस वक्त असी नहीं उनके वाले तवज्जो करते तो फिर आंदा कि आज के बाद तू फल नहीं देगा। सानू जरूरत है कि वो 10 कुआरियां तमसील के बस जागते रहो, ना तुम उस दिन को जानते हो ना उस घड़ी को। वेखना असी इस चीज़ में कि जैसी बेफाला तो फिर समझिए कि असी अगे तो फल नहीं लिया, क्योंकि खुदावन सानू लानत दे देगा। मगर जे हर वक्त उनका डर ते खौफ रखते हुए जिंदगी बसर करने तो फिर खुदावन हर वक्त नेमता देने वास्ते तैयार है, क्योंकि उन्हें सारिया नेमता रखिए साढ़े वास्ते ने। उन्हें आख्या कि ऐ सारे बाग दे फल तेरे वास्ते ने, जेड़ा मर्जी खा। मगर जिस वक्त उन्हें नाफरमानी की थी तो उन्हें आख्या कि तू इस बाग चो बाहर निकल जा, ऐसे वक्त बाहर निकल जा। वो आंदा कि जिथे 1 या 2 या 3 बह के मेरा नाम ले उथे मैं मौजूद होना। असी उन्होंने इस वक्त इस जगह ते जे तो मौजूद समझ गए तो फिर वो मौजूद है, तो जे असी नहीं समझते तो फिर असी बेफाला, क्योंकि उन्होंने कोई, क्योंकि बियाबान दे विच जिस वक्त झाड़ी दे विच अग लगी है तो मूसा भज के गया भी वेखा मैं भी झाड़ी नूं अग लगी, झाड़ी भस्म भी नहीं होंदी, स्वाह भी नहीं बनती। तो आवाज़ आई झाड़ी दे विचों कि ऐ मूसा जुत्ती नूं पिछे उतार दे, ये जगह पाक है। जगह सारी उन्हें पाक ते साफ बनाई, मगर इनू असी ना फरमानियां दे विच नपाक आप कीता, क्योंकि असी एक दूजे की गर्ज नूं नहीं समझते, असी एक दूजे के दिल नूं नहीं वेखदे कि असी की करने ते की नहीं करते, असी की सोचने की नहीं सोचते। बस वेखना असी इस चीज़ नूं है कि असी फलदार रहना कि बेफल रहना। जे तो असी उनका डर ते खौफ रखने हर वक्त उनके अगे झुकने असी हर एक नाल रफाकत रखने तो फिर तो वो बरकतां देने लई तैयार है। तो जे असी खुदा दा
ਬੰਦਾ ਇਹ ਗੱਲ ਕਰਦਾ ਕਿ ਖੁਦੀ ਤਕੱਬਰ ਦੋਨੋਂ ਡਿੱਠੇ ਖੁੱਤੀ ਖੰਭੀ ਜਾਂਦੇ ਤੇ ਉੱਚਿਓ ਪਾਣੀ ਨੀਵੇਂ ਆ ਗਏ ਟਿੱਬੇ ਰਹਿ ਕਰ ਲਾਂਦੇ। ਮੇਰੇ ਨਾਲ ਖੁਦਾ ਨੇ ਚੰਗੀ ਕੀਤੀ ਨਹੀਂ ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਰੁੜਦੇ ਜਾਂਦੇ। ਵੇਖਣਾ ਅਸੀਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਹੈ ਕਿ ਜੇ ਖੁਦੀ ਤਕੱਬਰ ਅਸੀਂ ਰੱਖਾਂਗੇ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਫਿਰ ਸਮਝ ਲਓ ਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਫਲ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਫਿਰ ਸਾਡੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਫਿਰ ਸਾਨੂੰ ਉਹ ਮਾਫ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ। ਹਾਂ ਜ਼ਰੂਰ ਹੈ ਕਿ ਵੇਖੋ ਕਿ ਮੂਸਾ ਨੇ ਜਿੱਦ ਕੀਤੀ ਖੁਦਾਵੰਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤੂੰ ਮਾਫ ਕਰ ਦੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਫ ਕਰ ਦੇ। ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਮਾਫ ਕਰ ਦੇ, ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗੁਨਾਹ ਹੈ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗਲਤੀ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਮਰਨ, ਪਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗਲਤੀ ਨਹੀਂ ਉਹ ਕਿਉਂ ਮਰਨ। ਪਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੈਰਾਂ ਥੱਲੇ ਜ਼ਮੀਨ ਖਿਸਕ ਜਾਏ ਔਰ ਉਹ ਸਿੱਧੇ ਥੱਲੇ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਵਿੱਚ ਚਲੇ ਜਾਣ, ਪਤਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਚਲੇ ਜਾਣ, ਫਿਰ ਜ਼ਮੀਨ ਬੰਦ ਵੀ ਹੋ ਜਾਏ। ਵੇਖਣਾ ਅਸੀਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਹਰ ਵਕਤ ਖੁਦਾ ਦਾ ਡਰ ਖੌਫ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਸਰ ਕਰੀਏ। ਔਰ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਖੁਦਾਵੰਦ ਦੇ ਬੰਦੇ, ਖੁਦਾਵੰਦ ਦੇ ਪੈਰੋਕਾਰ, ਖੁਦਾਵੰਦ ਦੇ ਖਾਦਮ ਰਾਤ ਦਿਨ ਆਪਣੀਆਂ ਤਿਆਰੀਆਂ ਕਰਕੇ ਤੇ ਕਲਾਮ ਸੁਣਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਅਸੀਂ ਕਲਾਮ ਦੇ ਉੱਤੇ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਦੇ ਉੱਤੇ ਗੌਰ ਕਰੀਏ। ਇਹ ਫਰਿਸ਼ਤੇ ਨੇ, ਇਹ ਖਾਦਮ ਨੇ, ਰਾਤ ਦਿਨ ਜਿਹੜੇ ਫਿਰਦੇ ਨੇ, ਰਾਤ ਦਿਨ ਜਿਹੜੇ ਆਪਣੀ ਮਿਹਨਤ ਕਰਦੇ ਨੇ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਕਲਾਮ ਦੇ ਵਿੱਚ, ਤੇ ਉਹ ਸੋਚਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਅਸੀਂ ਇਹ ਕਲਾਮ ਸੁਣਾਵਾਂਗੇ ਤੇ ਲੋਕ ਬਚ ਜਾਂਦੇ। ਜੇ ਸੁਣਨ ਵਾਲੇ ਨਹੀਂ ਬਚਣਦੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਗੱਲ ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੂੰ ਫਲ ਨਹੀਂ ਦੇਗਾ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਨੇ ਜਦੋਂ ਸਾਰਾ ਅਖਤਿਆਰ ਦੇਤਾ ਹੈ, ਆਂਦਾ ਕਿ ਜਾਓ ਮੇਰੇ ਨਾਮ ਦੀ ਮਨਾਦੀ ਕਰੋ, ਅੰਨ੍ਹਿਆਂ ਨੂੰ ਅੱਖੀ ਦਿਓ, ਕੋੜਿਆਂ ਨੂੰ ਸਾਫ਼ ਕਰੋ, ਲੰਗੜਿਆਂ ਨੂੰ ਚਲਾਓ, ਮੁਰਦਿਆਂ ਨੂੰ ਜਗਾਓ, ਬਦਰੂਹਾਂ ਨੂੰ ਕੱਢੋ, ਮੇਰੇ ਨਾਂ ਤੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਕੰਮ ਕਰੋ। ਇਹ ਜ਼ਰੂਰ ਹੈ ਕਿ ਉਹ ਆਂਦਾ ਕਿ ਜਿਸ ਘਰ ਤੁਸੀਂ ਜਾਂਦੇ ਜੇ ਉਸ ਘਰ ਦੀ ਸਲਾਮਤੀ ਚਾਹੋ। ਜੇ ਉੱਥੇ ਕੋਈ ਸਲਾਮਤੀ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਹੋਵੇਗਾ ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਸਲਾਮਤੀ ਉੱਥੇ ਠਹਿਰ ਜਾਏਗੀ, ਜੇ ਨਹੀਂ ਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਡੀ ਸਲਾਮਤੀ ਵਾਪਸ ਆਏਗੀ। ਜਿਹੜੀ ਸ਼ੈ ਤੁਹਾਡੇ ਅੱਗੇ ਰੱਖੀ ਜਾਏ ਉਹਨੂੰ ਸ਼ੁਕਰ ਕਰਕੇ ਖਾ ਲਓ। ਕੋਈ ਤੁਸੀਂ ਜ਼ਹਿਰੀਲੀ ਚੀਜ਼ ਵੀ ਖਾ ਲਓਗੇ ਫਿਰ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚੇਗੀ। ਸਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਕਿ ਇਹ ਆਂਦਾ ਕਿ ਜੋ ਛੋਟੇ ਤੋਂ ਛੋਟੇ ਖਾਦਮ ਦੀ ਵੀ ਇੱਜ਼ਤ ਕਰਦਾ ਹੈ ਜਾਂ ਉਹਦੀ ਬੁਰਾਈ ਕਰਦਾ ਹੈ, ਤੇ ਉਹ ਮੇਰੀ ਅੱਖ ਨੂੰ ਦੀ ਪੁਤਲੀ ਨੂੰ ਛੂੰਹਦਾ ਹੈ। ਅਸੀਂ ਖਾਦਮ ਦੀ ਜਿਸ ਵਕਤ ਬੁਰਾਈ ਕਰਾਂਦੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹਦੀ ਅੱਖ ਨੂੰ ਦੀ ਪੁਤਲੀ ਨੂੰ ਛੂਹਾਂਦੇ, ਫਿਰ ਉਹ ਸਾਨੂੰ ਸਜ਼ਾ ਦੇਦਾ, ਫਿਰ ਆਖੇਦਾ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਫਲ ਨਹੀਂ ਦੇਣਾ। ਇਹ ਵੇਖਣਾ ਅਸੀਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨੂੰ ਬੇਫਲ ਬਣਾਉਣਾ ਤੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਫਲਦਾਰ ਬਣਾਉਣਾ ਹੈ। ਹਰ ਵਕਤ ਉਹ ਸਾਨੂੰ ਤਿਆਰ ਹੈ, आंदा कि तेरे दिल के दर पर यस्सु खटखटाता, खोल दे तू दरवाज़ा, वो है आना चाहता। वो तो हर वक्त तैयार है, हर वक्त बूहे के खड़ा रहता है। आंदा कि वेख मेरे सिर उत्ते त्रेल पैंदी पई है, ते खोलिया ने बूहा रात बीती जाती। ये आके असी अपने बूहे नूं खोलीए, असी अपने मुँह नूं खोलीए। खुदावंदा आ जा अंदर, आ जा, असी तैयार हाँ। ਤੇ ਜੇ ਅਸੀਂ ਚਾੜੀਆਂ ਬੂਟੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੁਕਦੇ ਫਿਰਨੇ ਆ ਤੇ ਫਿਰ ਆਂਦਾ ਕਿ ਇਸ ਵੇਲੇ ਤੂੰ ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਜਾ, ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੂੰ ਫਲ ਨਹੀਂ ਦੇਗਾ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਅਸੀਂ ਹਰ ਵਕਤ ਇਸ ਕਲਾਮ ਦੇ ਵਸੀਲਾ ਤੇ ਸਾਨੂੰ ਖੁਦਾਵੰਦ ਬਰਕਤ ਤੇ ਬਰਕਤ ਦੇ, ਔਰ ਇਹਨਾਂ ਖਾਦਮਾਂ ਨੂੰ ਔਰ ਵੀ ਗਹਿਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਜਾ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਬਰਕਤ ਤੇ ਬਰਕਤ ਦੇ। ਔਰ ਜਿਹੜੀ ਸ਼ੈ ਦੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਮੰਨਾ, ਜਿਹੜੀ ਸ਼ੈ इन्होंने की ज़रूरत है, खुदावंद ज़रूर दे। आए हम अपने सरों को झुकाएं और खुदावंद के तख्त के सामने सिर नगू होएं कि हमारा हादी और रहनुमा है, हमारे दिल और गुर्दे से वाकिफ़ है कि हम किसके चीज़ के मोहताज हैं।
नहायत ही मेहरबान चंद खुदावन तेरी तारीफ और तेरी तमजीद करते हैं कि शुक्र है रहीम बाप के तूने हमको ये मौका बख्शा, ये मौका देखने के लेकिन शौकत मेहरबानी खुदावन जैसा तूने रात में हमारी फास्ट निगहबानी की है, दिन दलिया हमारी फास्ट निगहबानी कर, मुश्किलातों से बचा के रख, आजमाइश में से निकलने की राह पैदा कर, तंगी और तकलीफ से बचा के रख, क्योंकि तो है जो था जो आने वाला हर एक आँख तुझे देखेगी, हर एक घुटना तुझे सजदा करता है। मैंने खुदावन ये सारी जमात को तेरे तख्ते सन पेश किया, इन खादमों को तेरे तख्ते सन पेश किया, जिसने भी खुदावन अपने होंठों का नजराना पेश किया है उसको बरकत में बरकत दे खुदावन, जैसे कि वो सामरी औरत से कहा कि तेरे अंदर से नदियाँ जारी होगी, इनके अंदर नदियाँ जारी हों, एक एक सारी नदियाँ जार हों और खुदावन बिल्कुल ये फल लाएं, कुछ 100 गुना, कुछ 60 गुना, कुछ 30 गुना, एक एक को बड़ी बरकत दे, जैसे कि खुदावन जिसने भी हदिया डाला है उसको तूने 1000 गुना देना है खुदावन। सारी शैतान की ताकत को जलाकर राख कर दे, जैसे कि बच्ची मैरी ने तबले पर संगत की, बच्ची खुदावन एंजल ने खुदावन गीतों की हमदो सना की, और खुदावन ऐसे ही इनको और भी बच्चों ने जो भी कुछ मीडिया वाली बच्ची ने खुदावंद बहुत ज़्यादा बरकतें अता कर खुदावंद, एक बच्चे को एक को छू खुदावंद, जिस तरह तो कहता कि जब मैं ज़मीन की तरफ देखता हूँ तो ज़मीन कांप जाती है, छूता हूँ तो धुआं निकलता है, धुएं की सूरत में सारी असर तसीना, सारी बीमारियाँ, बीपी हाई लो, शुगर, यरकान, मेद जैसी प्रॉब्लम, जिस्म की दर्दा, जिस्म की कमज़ोरी नाम से जाती रहे। मैंने खुदावंद बच्चे सनी के लिए तेरे आगे इल्तिजा किया है, उसको सेहत और तंदुरुस्ती दे, जितनी बीमारियां हैं, जितनी कमजोरियां हैं, जितनी परेशानियां हैं नाम से जाती रहे। इसी वक्त तेरे फरिश्ते उस जगह पर पहुंच जाए, उसकी सारी बीमारियां को निकाल कर आग और गंदगी झील में डाल दे, सारी शैतान की ताकत को जलाकर राख कर दे, जो जिस्म की सोजिश है राम से जाती रहे, जो कि खुदावन कोई भी प्रॉब्लम उसके जिस्म में ना रहे, उस घराने को अपने खुनलुदा हाथों में ले ले, उस घर को अपने खुनलुदा हाथों में ले ले, जितने भी उस घराने के फर्द हैं एक को बड़ी बरकत दे, सारी शैतान की ताकत को जलाकर राख कर दे, मुल्क पाकिस्तान को बड़ी बरकत दे खुदावन, जैसे कि मुल्क तूने हमें अता किया, सारी शैतान की ताकत को जलाकर राख कर दे, जैसे कि तूने हुक्मरान हमें अता किए और खादम हमें तैयार किए और बहुत सी सहूलतें हमारे लिए तैयार की, और खुदावन एक खादम को तू बहुत ज़्यादा बरकत पे बरकत देता है खुदावन, सारी शैतान की ताकत को जलाकर राख कर दे, आगे चलने की हिम्मत और ताकत दे, जितने भी इस वक्त तेरे आगे झुके हैं एक को छू, एक को बड़ी बरकत दे। हाँ खुदावन आज जिस जगह पर भी तेरे खादम कलाम मुक़द्दस को बयान करे, तूने उनके होंठों का जुम्मा लेना है और सिक्योरिटी का काम भी तूने करना है खुदावन, सारी शैतान की ताकत को जलाकर राख कर दे, एक को फलदार बना, उस जगह से खुदावन फल हासिल करके चर्च से बाहर आएँ और खुदावन एक आगे खुदावन तेरी हमदो तारीफ करें। हाँ खुदा हमारी आशा दरख्वास्तां सुन और कबूल कर, मसीह सदावासा एक ही मांगते हैं, आमीन। ऐ हमारे बाप जो आसमान पर है, तेरा नाम पाक माना जाए, तेरी बादशाह वे, तेरी मर्जी जिस आसमान ज़मीन पर भी हो, हमारे रोज़ की रोटी आज दे, जिस असी अपने कर्जा माफ़ करने तू साढ़े कर्जा माफ़ कर दे, सानू आजमाइश च न पा, शुभ रहित बचा, क्योंकि बादशाह कुदरत जलाल हमेशा तक तेरा है, आमीन। अब खुदावंद यीशु मसीह ग़ैर पादिर फ़ाकत हम तो लेके हमेशा देकर ये सारी जमात के साथ, खादमों के साथ, सारी कवैर के साथ खुदावंद बड़ी बरकत दे खुदावंद, कुल ईमानदारों के साथ हो। हाँ इबादत का वक़्त ख़त्म हो गया, आप सलामती से रहें, आमीन।